गदिया कते महग बुकनी भ गेल है किनते किनते तो दिमाग खराब भ जाए। एकटा के कहत रहे छे अपने आइन लू धनिया किन के गोटा वाला तो उला के पिसा लेतिए तो नहीं बुकनी आइन दे किन किन के तो अपन सठ जाए। हम कथी करिए त ओइ में धरा गेले केना हमरा बेगर पीले भौजी चल जाए। हां चले भैया तो नहीं हवा नहीं है कहू ना चलू ना भैया सब चीज किना के रखाइल हवा। आ ये किन लेने छिए कौन कौन किन लिए ये कौन किन ली वैसे मतलब नहीं रखो चलू जल्दी वो सब रखाइल हवा। ये लुखिया रुकी हल हल के धर दो हमरा तब जाए दूर जल्दी जल्दी लगा दो ना ओइ में तब धर देई वाला। हां जा ए कन में कथि ये माई के जल्दी जल्दी धरो ना धर छी रुकू ना गेट लगबे तो ना हम के भैया चिल्ले तो ना कथी है कत्ता चले एम्बुलेंस बन के ओ नाइते जाय छी ओइ नाइते कथी वयन सब से घूम के कैला आई कन का गोर दुखाई भौजी के गोर दुखाई तो भोर में घूमता है कि 12-1 बजे के बाद ये उ बजबे लाली ते दर जाय छी हमर माय बजल का ए तोहर माय बजल को तो कह के चाही ना जो माय बजल को तो अब हमर माय बजल के भौजी के तोहर माय बजल को तो उ कैला जते काम है तो ना है जरूरी जाय दू ना हां नेता पे हानि नहीं करे के जोगे जो अपना घर तू जो कन के दिन जो रे जाओ लुखिया अपन गांव काम धंधा छोड़ के तोरा मतारी लज तू कथी करे तोर मतारी के ए पी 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 ग तू कथि लिखबे छी ए पी तोर ना अते टका भ गेले अखन तोरा ये फोर एप्पल नहीं होई लिखल लिख चुपचाप देखै छी से ए पी पी एल ई एप्पल एप्पल माने सेव हां बी ए एल बॉल माने गेंद के माय गेंद माने खेलब ना ना तोरा मुंह पर मारे वाला खेले वाला तो कौन बॉल ले ना लिख तू कहां हमरा कहो कहां किन दै छी गेंद ले सी ए टिकट कैट हो बाबू हाय सुखरा मुंह कान केहन बने आइए इस सवेरे के दारू पी के फ्लाइट भेल रहै दारू ना पिला जिम त कथि पिलाना चाहौ ए तो चुप कखरा चुप ये हजार बाजी कौन से हमरा घर में दारू पी के नहीं आवे लगी देख ले अब छिया अहाँ के घर में हम तो अपना घर में लिया हां खाली यही के घर हबे कि ना हमर तो घरे नहीं अहाँ के घर है ये ढंग से चलो ना जब नहीं संभाल रही दे में त कैला पी लै छी पिए के का शौक रे लागल उधर पी ले क्या देर से मार बराबर करे देख कित देखी था किहो नहीं कि जाना गेलिए आई खो मेरा तोनी बना के तोर ना दी वो घर के ला रहा देबे कमाई में घुनाठी पकड़ने करही बा के कता मारे के लाते लाख से आ जाओ ना घर में वह हवा गेट ये तो कहूं दारू पिल कहिया नहीं कुछो कहै छी ना त एकरा है तेवर बढ़ गेल लाल सकाल ई दू चार गो थोड़ा सब के संगत ध लेना बा रोज दारू पिया घर में आबै हमरो बुझाई हबा आ मर्दावा के फोन क के सब बात कही टा पड़ते कनी आबे दई बाप के फोन गे माय तू तो पापा के फोन कहबे न कर के रोज आबे दारू पे के बिछौने में मुई दे के हां गे बन ये वो के कमा कम खिया भी नहीं सके छी ओकरा में बियाह करा दिए आ बहू के दुख दिए ले लिख तू हल डी लिख इतने देर एकरा नस्ते कर लावे में लबी आदमी है कि कथी है पागल आदमी से लो आ कहलिए आ काम करला कैला न जाय छियै काम हड़ताल है कैला ये जाके पूछी ना कैला है से बात महाजन लजो कहिए कि कैला हड़ताल करने छी काम के तो अपने कह दे तू तोरा हमर दवा छे से जी पूछेला मर्दावा से तो पूछबे ना लेकिन कहबे हमरा कि कैला ना काम कर छी तहा से घर वाला तहा के नहीं कहबे त केकरा कहबे कौन जरूरी पैसा से मतलब रखना खाली पैसा से मतलब रखता काम करला नहीं तो भर दिन रहे घर में तो काम न करे छी तो पैसा कते से आबी कौन बाप दे हो हमर बाप केहन के तो दा तोर बाप देखतो तो बोल से कैला बाप ला तो बते नहीं बजबे तो ये ना जवाब मिलतो बोली में तो लस्सी हवा है लागिन तोरा बोली में लस्सी हो ना तो नहीं है हाँ तो हो खाओ वहां कथु ले त हमरा हल्ला करो हाँ हम कर लेबो हल्ला जरूरी है तो हल्ला न करबे घर की तो हम हल्ला करबे करो ना एकरा बुझाबे हम घर जति तो हल्ला न करबे चुपे चापे हम रह जेबे और मतलब न ती हम ए
जना बुझाइए हमरा मोतिया बिन भेल हम तोरा देखबे न कैलू सार गोर बार बार के जाइ सब नहीं देखे छियो चल आय तू तोरा पीछा पीछा हम चली छु देखी छु तू कथी करे चाहिए स्पोटे पर पकड़बो तोरा हम ये तो सनसनाइन में कोता गेल ग तोरी के यहाँ कैला हमरा रोक देले हमरा जाय दू ना ये पहले हमर बात के जवाब दू ना अहाँ नहीं कुछ बुझबे हम बाद में कब हमरा जाय दू ना अभी ते बुझबे कहबे तब ना तोरी के यहाँ सब काम खराब कर देबी बाद में वहां जोरे बात कर कोनो बात कहई तब तू तोरी के बाद में कभी हमरा जाय दू ये तोरी के जाय दू ना ये माय के क्यों नहीं कोनो बात कहई तब तो कोई बुझे नहीं आ कहबो निकल के चल गेले हनहाई नहना दुनु घर वाली चलै ही आवा ना तू कनिया जल्दी आवा ना उठनपुर वाली ए उठनपुर वाली के है उठारा जे हमरा पुतो के गोर पर जे बोतल फोड़ देल के उचित बुझाया तोरा 1% के बोतल फोड़ देल कहिया ककरा गोर पर के फोड़तै अही के देवर फोड़ देलक मारे के पीले रहलक हमर देवर आ है कहां से अहाँ न बुझबी कहां से वही रोड में जे गेल रहलिएगा तो दारू खाए पिए चलो वही लगी हम तो डरे से नहीं गेलिए मुंह लगबे के लगी ओकरा से कहीं काका हट से फाजिल बहस गेल है ना ककरो ओकरा पर दबाव पड़ी ना तई दोरे ते नटंकी करिए कतई चलो त कनी हमरा लके हम कहे दिए हम कहले दिए तोरा दने तोरे हम समझावा लगी लेगा तो अब समझा दने तो चारा के कपार हमरा लाठी से फूटले काका ये ना नहीं बोलो हमें बाजी समझा बुझा दे छै अभी हम गलती नहीं होतई ठीक है बारी माफ कर दे जे आन दिन से एहन गलती करते ना तो उचित नहीं होते चला कनिया आई जत्ता मिलते सुखरा तत्ता हम पिटा उठेबे बहुते हद भ गेलै आब ओह नो ए छोरी सार के तू चिकना कलन ले ले हमरा पास ढौआ नहीं छलो वही गम में हम एक के बेर में खत्म कर देली सुन एगो तो हम मार लेली एगो तू मार लेले आ एगो है भौजी के बकरा ये आ सब पी लेलिए नहीं पी त लेली अब वहाँ पियो हम तो ले आबे छी हम गई छियै रुकू ना सुखरा नहीं उठावे पड़ता है सार देह में अत्यक दम लेके जन्म ले छी धरती पतम साला देखिए हां जब तक नहीं पिए छे सार मथे न काम करे तोला मथा ने काम कर लियो अब हमरा गलम लाग गेला हट गे हैं तोहल साई मारल कब हमर साय मार दे हमरा सार ओकरा फाड़ देबे हम खाली एक क्वार्टर पीला के बाद तो कल गेल रहियो तोरा बोलाबे तोर साई तोरा कैला नहीं आवे देलको कल मान हम नहीं रही पी ले तई दुआरे अभी पी लेली ना आज हमरा भेट गेलै सीधे मर्डर कर देबे मर्डर हमरा साय नहीं हमरा दारू चाहिए दारू दूर सार सार कत निकल गेली कतौ न हम देखे छियै सार हमरा आँख में छाव झोंक देलकै हो बाप सार पकड़ती तब ओकरा हम देखबै कहाँ कतौ हम देखे छियै गाड़ी देख पड़ते ए सुखरा छे रे ए सुखरा हे रास्ता पैरा पे साफ कर दूध चोटा रहते तो कत दारू पी लेली भोरे भोरे रे न पिलो छियो भैया तोरा मुरी के कसम खा के कहै छियो अब दारू पी के हमर क्रिया खाई छे सुन ना काली वा मणिपुर वाली पर नजर पड़लू हुआ कौन मणिपुर वाली ए हमरे परिवार पर नजर पड़लू हुआ ए हाँ ये ना कहा ना कि तोरा दोस्त पर नजर पड़ल दिया पकैला दारू पी के अथी करे छे दे कंट्रोल में ना देखबाओ तो नहीं देखावे के कौन देख लिया बड़ी खन से खोजे छी तो हाथ हटा के बात कर अच्छा तो ले हाथ हटा देलियो ओ मणिपुर वाली पहले तोहर घर वाली रहलो हाँ। अब हमरा सबके दोस्त है जस्ट चिल रे रे छोरा रे रे कथी वजह से तोरा अंदाजा है अंदाजा लगबे के कौन जरूरी जे बाजे छी सब बाजे छी
सब संस्कारहीन आदमी छे रे। केना तू हमरा परिवार के कहे कि हमरा सबके दोस्त है? मौगी कहीं मर्दबा के दोस्त भेले या कि फसल उसल छी रे? कह दे चोस करुआ भैया, ज्यादा भेड़ रहला भूल जाबो हम कि हमरा से रिश्ता में तू सीनियर छा। है पागल नहीं तो जथा भाभी बैठ जा तू और हमरा थर कबे छे तो तू हमरा हाथ लगाबा। दोस्त ए दोस्त, हाथ नहीं लगलियो कह ना। पागल छे तू तो फसाइयो देबे हमरा। तू तोरा में हाथ लगलियो देख ले 5-6 बेर मारला ये सार नहीं तो डर पीबा के हमरा त कथी कर तू रे हमरा त सब नसा फाट गेल। कथी ना से फाट गल? सार बतो त केकरा बत बैठ तू? मारे सर। सर तू लंगर भी अरे बा हमरा त शंका पहले से छलिए कि तू कुछ न कुछ गड़बड़ करे छे। आई साक्षात देख लेलु कि दारू पी के तू नटंकी करे छे। हे सार हम तोर सार छियो। कहिया के सार छियो? ए तू चुप चुप ठीक रहो चोस करुआ भैया। सार सब रे की करे छे? सार चुप के छे रे? दियो कर काम। सर मार दिया। सर दारू पी के नटंकी कर से ये तो बार के छोरी सब सर दारू हमरे देख खाली दारू पी गई तो आ गई। तू चल घर चल। भैया कर बहुत टील वाली दारू पी का तोरा कह दे चू सार बहुते मार ले पहली बार कहा के गई उठो ना दोस्त। गई तो आ गई सब दारू पी का टील वाली है। बाप मतारी है कया दारू पिया बाव बाव सारा ढवा ने दल को गई दैया चिकना का बिना पी लिया कते थू रही हो। एकरा दोनों के पकड़ के पहले जाछि नशा तोर तकर बाद बाप मतारी ल चल भूख लाग गेला चल। भूख लागलो बाप दुनु के नशा मारबे के माय के कह दे छियो। गई आ गई